ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन संग स्मिता शर्मा के जय जोहार। अउ अब सुनव आज के प्रमुख समाचार। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह आज राष्ट्रपति भवन म वैज्ञानिक मन ला बछर 2024 के राष्ट्रीय विज्ञान पुरस्कार ले सम्मानित करिन। केंद्रीय गृह अउ सहकारिता मंत्री अमित शाह काली 23 ले 25 अगस्त तक छत्तीसगढ़ के दौरा म रइहीं अउ कोरबा के महापौर राजकिशोर प्रसाद के जाति प्रमाण पत्र ला उच्च स्तरीय प्रमाणीकरण छानबीन समिति ह निरस्त कर दे हे। अब समाचार विस्तार ले। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह आज राष्ट्रपति भवन म वैज्ञानिक मन ला बछर 2024 के राष्ट्रीय विज्ञान पुरस्कार ले सम्मानित करिन। एमा छत्तीसगढ़ के बिलासपुर के केंद्रीय खनन अनुसंधान केंद्र के वैज्ञानिक डॉक्टर हर्ष वर्मा ला खनन प्रौद्योगिकी क्षेत्र म उंखर असाधारण योगदान बर भूविज्ञान पुरस्कार 2023 ले सम्मानित करे गीस। डॉक्टर वर्मा ह केंद्रीय खनन अउ ईंधन अनुसंधान संस्थान बिलासपुर म वरिष्ठ प्रधान वैज्ञानिक के रूप म काम करत कतकोन बड़े परियोजना म अपन योगदान दीन हे। एखर अलावा ओमन ह भूमिगत कोयला खदान बर एक ठन नवा स्थायी तकनीक घलो विकसित करिन हे। एखर अलावा राष्ट्रपति ह प्रोफेसर गोविंदराजन पद्मनाभन ला बछर 2024 के विज्ञान रत्न पुरस्कार, कृषि विज्ञान के क्षेत्र म डॉक्टर आनंद रामकृष्णन, परमाणु ऊर्जा के क्षेत्र म डॉक्टर आवेश कुमार त्यागी अउ जीव विज्ञान के क्षेत्र म प्रोफेसर जयंत भालचंद्र उडगांवकर ला विज्ञान श्री पुरस्कार ले सम्मानित करिन। सरगुजा, जशपुर, सूरजपुर अउ बलरामपुर जिला के पांच झन छात्रा मन ह रक्षाबंधन के मौका म राजधानी दिल्ली म राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ले भेंट करिन। ये मौका म केंद्रीय शिक्षा मंत्री धर्मेंद्र प्रधान ह लइका मन के उत्साह बढ़ाइन, पढ़ई के संगे संग खेलकूद, संगीत अउ दूसर गतिविधि म सुग्घर प्रदर्शन के आधार म ये नोनी मन ला चुने गे रिहिस, जेमा सरगुजा के छात्रा ज्योति, जशपुर ले रिया अउ रजनी चौहान, सूरजपुर ले नंदिनी किंडो अउ बलरामपुर ले प्रशंसा शामिल रहिन। आज दिल्ली ले रईपुर लहुटे ये नोनी मन ह राष्ट्रपति संग अपन मुलाकात के बारे म बताइन। केंद्रीय गृह अउ सहकारिता मंत्री अमित शाह काली 23 ले 25 अगस्त तक छत्तीसगढ़ के दौरा म रइहीं। श्री शाह काली रतिहा 10 बजे रईपुर पहुंचहीं। अपन प्रवास के दौरान केंद्रीय गृह मंत्री 24 अगस्त के चंपारण के वल्लभाचार्य आश्रम के दौरा करहीं। एखर बाद ओमन ह रईपुर म छत्तीसगढ़ अउ पड़ोसी राज्य के मुख्य सचिव अउ पुलिस महानिदेशक के संग अंतर्राज्यीय समन्वय बैठका म शामिल होहीं। इही दिन श्री शाह छत्तीसगढ़ के वामपंथी उग्रवाद प्रभावित क्षेत्र म सुरक्षा अउ विकास के बारे म घलो बैठका लिहीं। अपन प्रवास के आगू दिन 25 अगस्त के केंद्रीय गृह मंत्री रईपुर के एनसीबी ऑफिस के उद्घाटन करहीं अउ समीक्षा बैठका म भाग लिहीं। एखर बाद ओमन ह छत्तीसगढ़ म सहकारिता के विस्तार ले जुड़े एक ठन दूसर बैठका म घलो शामिल होहीं। इही बीच मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह अपन निवास कार्यालय म केंद्रीय गृह मंत्री के आगू काली रखे जाने वाला सबो विषय के बारे म उच्च अधिकारी मन संग चर्चा करिन। पहिली राष्ट्रीय अंतरिक्ष दिवस देश भर म काली 23 अगस्त के मनाए जाही। ए बछर के उत्सव के विषय हे चंद्रमा को छूते हुए जीवन को छूना, भारत की अंतरिक्ष गाथा। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह नई दिल्ली के भारत मंडपम म राखे गे मुख्य समारोह के उद्घाटन करहीं। उहें, राज्य शैक्षिक अनुसंधान अउ प्रशिक्षण परिषद डहार ले चंद्रयान 3 मिशन के सफलता के मौका म युवा मन म विज्ञान अउ अंतरिक्ष बर रुचि जगाए के उद्देश्य ले प्रदेश के सब्बो स्कूल मन म आज कतकोन कार्यक्रम कराए गीस। उहें, काली 23 अगस्त के घलो बहुत अकन कार्यक्रम होही। ए मौका म व्याख्यान, पोस्टर, निबंध, मॉडल बिल्डिंग, क्विज अउ पेंटिंग प्रतियोगिता कराए जाही। संगे संग अंतरिक्ष विज्ञान ले जुड़े 30 मिनट के एक ठन वीडियो स्कूल मन म दिखाए जाही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोती। कोरबा के महापौर राजकिशोर प्रसाद के जाति प्रमाण पत्र ल उच्च स्तरीय प्रमाणीकरण छानबीन समिति ह निरस्त कर दे हे। 6 दिसंबर 2019 के अनुविभागीय अधिकारी कोरबा ह राजकिशोर प्रसाद ल अन्य पिछड़ा वर्ग के स्थायी प्रमाण पत्र जारी करे रिहीन। प्रकरण म समिति ह कतकोन बिंदु के जांच के बाद उंखर जाति प्रमाण पत्र ल निरस्त कर दीस। खबर के मुताबिक, 2019 म होए नगरीय निकाय चुनाव के बाद भाजपा पार्षद मन के संख्या कांग्रेस पार्षद मन के मुकाबला जादा रिहीस। एखर बावजूद महापौर पद बर चुनाव के समय भीतरघात, गुटबाजी अउ क्रॉस वोटिंग के सेती कांग्रेस के पार्षद राजकिशोर प्रसाद महापौर चुने गे रिहीन। चुनाव म मिले हार के बाद प्रत्याशी ऋतु चौरसिया ह जिला न्यायाधीश के आगू वाद दायर करत महापौर राजकिशोर के जाति प्रमाण पत्र ल चुनौती दे रिहीन, जेखर बाद कोर्ट ह हाई पावर कमेटी ल जांच बर निर्देश दे रिहीस। धमतरी जिला म आज 5 लाख रुपया के इनामी माओवादी ह आत्मसमर्पण करे हे। ये माओवादी ह एसीएम सीतानदी एरिया कमेटी के डिप्टी कमांडर के रूप म सक्रिय रिहीस। एखर ऊपर छह ठन अपराध दर्ज करे गे हे, जेमा सुरक्षा बल ऊपर हमला अउ हत्या जइसन अपराध शामिल हे। पुलिस अधीक्षक आंजनेय वार्ष्णेय ह बताइन कि ये माओवादी ह राज्य सरकार के पुनर्वास के नीति ले प्रभावित होके आत्मसमर्पण करे हे। ओमन बताइन कि माओवादी ह खुद ले बनाए सुरका राइफल के संग सरेंडर करे हे। ये माओवादी ला सरकार के नीति के तहत 25,000 रुपया नगद प्रोत्साहन राशि दे गे हावय। राज्य शासन के नगरीय प्रशासन अउ विकास विभाग ह 166 अधिकारी अउ कर्मचारी मन के नवा पद स्थापना के आदेश जारी करे हे। विभाग डहार ले मंत्रालय बर ये संबंध म चार ठन अलग-अलग आदेश जारी करे गे हे। ट्रांसफर होए अधिकारी मन म मुख्य नगर पालिका अधिकारी, मुख्य अभियंता, अधीक्षण अभियंता, कार्यपालन अउ सहायक अभियंता, मुख्य अउ स्वच्छता निरीक्षक, राजस्व विभाग के सहायक अउ उप निरीक्षक, लेखापाल, सहायक ग्रेड 2, कैशियर, सफाई दरोगा, वाहन चालक, पंप अटेंडेंट अउ सफाई कर्मचारी शामिल हे। आकाशवाणी केंद्र रईपुर डहार ले काली चौबे कॉलोनी के महाराष्ट्र मंडल म आजादी के उत्सव शाम सिंदूरी आयोजित करे गिस। कार्यक्रम म पंडित प्रभाकर कश्यप अउ पंडित दिवाकर कश्यप ह ख्याल गायन के प्रस्तुति दीन। उहें, डॉक्टर नमन दत्त डहार ले सुगम संगीत पेश करे गिस। ए कार्यक्रम के संपादित अंश आप मन ह 27 अगस्त के रतिहा 10 बजे ले आकाशवाणी के प्राइमरी अउ एफएम चैनल म सुन सकहू। रईपुर के पंडित रविशंकर शुक्ल विश्वविद्यालय म काली ले 2 दिन के बैगानी भाषा सम्मेलन कराए जाही। 23 अउ 24 अगस्त के होवइया ये सम्मेलन के आयोजन नई दिल्ली के साहित्य अकादमी अउ पंडित रविशंकर शुक्ल विश्वविद्यालय मिलजुल के करही। सम्मेलन म बैगानी भाषा, संस्कृत, साहित्य, कला, लोक साहित्य, जीवन शैली अउ कविता पाठ के बारे म चर्चा होही। एमा मध्य प्रदेश के डिंडौरी, छत्तीसगढ़ के कबीरधाम ले बैगा जनजाति समुदाय के लोगन शामिल होही। प्रदेश म किसान मन ल अभी तक राज्य सहकारी बैंक डहार ले करीबन 6281 करोड़ रुपया ल अल्पकालीन कृषि ऋण बांटे गे हे। ए बछर राज्य सरकार डहार ले किसान मन ल 7300 करोड़ रुपया करजा बांटे के लक्ष्य राखे गे हे। उहें, प्रदेश के किसान मन ल चालू खरीफ सीजन म आने-आने फसल मन के बोआई बर सरकारी समिति अउ निजी क्षेत्र के माध्यम ले प्रमाणित बीज देवाए जावत हे। अभी तक किसान मन ल आने-आने खरीफ फसल मन के 8,83,000 कुंटल प्रमाणित बीज बांटे गे हे। अइसने प्रदेश म चालू खरीफ सीजन बर किसान मन ल कतकोन प्रकार के रासायनिक उर्वरक के वितरण जारी हे। किसान मन ल अभी तक करीबन 12 लाख मीट्रिक टन उर्वरक ल बांटे जा चुके हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह आज राष्ट्रपति भवन म वैज्ञानिक मन ल बछर 2024 के राष्ट्रीय विज्ञान पुरस्कार ले सम्मानित करिन। केंद्रीय गृह अउ सहकारिता मंत्री अमित शाह काली 23 ले 25 अगस्त तक छत्तीसगढ़ के दौरा म रइही। अउ कोरबा के महापौर राजकिशोर प्रसाद के जाति प्रमाण पत्र ल उच्च स्तरीय प्रमाणीकरण छानबीन समिति ह निरस्त कर दे हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।